काहे फसल रहेला लोग कि जहाँ निरहुआ जाई तो रिक्शा लेके जाई जहाँ जाई तो गमछवा लेके जाई। जो किया तो मैं बोलूंगा कि आरआर के जितने भी प्लेयर्स हैं कहेंगे कि भैया ये बैट ना ये लाठी ये बैट ना ये लाठी है, ये खिलाड़ी खांटी है और बाउंड्री पर सबके लगा के देख ला भैया हो ये हिंदुस्तान के माटी है। आईपीएल कबो भोजपुरी में हुई, क्रिकेट मैच के कमेंट्री भोजपुरी में हुई, कोई सोचले नहीं हुई। लेकिन भोजपुरी के बाजार इतना तगड़ा बा, भोजपुरी भाषा से मुनाफा इतना तगड़ा झरत बा कि अब जियो सिनेमा और जियो इंटरनेट के जरिए भोजपुरी समेत 12 भाषाओं भारतीय लैंग्वेज जेके कहल जाला ओमे कमेंट्री होता। भोजपुरी की कमेंट्री में अब भोजपुरी के सब हीरो हीरोइन उतर गई बाटे। ओमे दिनेश लाल यादव निरहुआ जौन की आजकल आजमगढ़ से भाजपा के सांसद बाणे उनकर मेहरारू और हीरोइन भोजपुरी के आम्रपाली दुबे और ओकरी अलावा गोरखपुर के सांसद भी भोजपुरी एक्टर हुए और वो उतर गई बाणे मैदान में। ये सब के कमेंट्री सुन के भोजपुरी भाषा और भोजपुरी प्रेमी लोग बहुत खुश बा। हर आदमी कहा था गजबे हो गई बा और कि भोजपुरी में भी कमेंट्री घरे घरे जाती है। अच्छा बात है, लेकिन असली बात तई बा कि भोजपुरी के जौन लोग बा देश और दुनिया में फैलल, विदेश से लेके अपने देश तक हर कोना कोना में वो सब आदमी आईपीएल सुना। लेकिन एगो बात में सोचे के चाही कि आखिरकार भोजपुरी से सुनला से फ़ायदा केकरा होता, कौन लोग है जौन भोजपुरी बोलेला और सुनाता। तो हर आदमी जाना था कि गरीब आदमी के ही भाषा अब भोजपुरी बच गई है। और उहे लोग चाहे केरल होके, तमिलनाडु होके, बिहार होके, मलेशिया होके, अफ्रीका होके, आ चाहे देश दुनिया में जहाँ फैलल बा लोग, बांग्लादेश में भी बा या नेपाल में भी बा, हर जगह लोग उहे बा जौन की मजदूरी करत है और ये लोग के भाषा सुनत। ऐसे में भोजपुरी भाषा के समृद्धि सिर्फ ई नहीं बा कि क्रिकेट के कमेंट्री आईपीएल को होता, बल्कि असली चीज़ ही बा कि गरीब आदमी जौन सुनता ओकर उन्नति कैसे हुई, वो लोग अपनी इलाका में कैसे रही। भोजपुरी के सांसद हुए गोरखपुर से, वो कमेंट्री करत हुए, सांसद हुए निरहुआ, वो कमेंट्री करत हुआ। काई लोग के कर्तव्य ही ना बा कि जौन गरीब गुरबा आदमी भोजपुरी में मजदूरी के मारल देश भर में घूमता ओकरा अपने इलाका में ले आई, तब भोजपुरी के ताकत बढ़ी। सिर्फ भोजपुरी भाषा में आईपीएल तो बाजार के ताकत है, काहे कि भोजपुरी के इतना उपभोक्ता बाड़े देश दुनिया में फैलल कि हर आदमी वही से कनेक्ट महसूस करेला कि चला हमारी भाषा में कम से कम ये बात शुरू हो गई। तो जे खाद पियता, ऊँच घर के बा, पैसा कमाता, ओकरी खातिर तो गौरव के बात है कि भोजपुरी में कमेंट्री होता। लेकिन वो गरीब आदमी जौने के सुनाता ओकर असलियत ई बा कि कौनो तरह अपने जीवन जियत था और सबसे ज़्यादा पलायन भोजपुरी इलाका में बा। तो कमेंट्री के साथे साथे अगर एहू पर कमेंट्री हो जात तो बढ़िया रहत। और सांसद महोदय चाहे वो रवि किशन होखें या चाहे निरहुआ दिनेश लाल निरहुआ होखें, ये लोग के अब गायक नचनिया बजनिया ही खाली लोग नहीं बा, अब ये लोग सांसद बा, देश की संसद में बैठेला, नीति नियम बनेला, मोदी जी की सरकार में बा। तो लोग कर्तव्य बा कि जो सबसे ज़्यादा पलायन के इलाका, गरीबी के इलाका भोजपुरी, बिहार, यूपी, झारखंड मिला के बा, ओके कम से कम ये स्तर पर लावल जाए। कम से कम लोग अपनी भाषा के बात अपनी घर में रह के सुने, दूर दूर भटकत ना ही सुने, गरीबी के मारल मजदूरी करत मुश्किल में जियत ना रहे।